एगो प्रेमी प्रेमिका के बात पे प्रेमी प्रेमिका इनके प्रेमिका बाड़ी हमारा बड़े अच्छा ढेर दिन के बाद मिलल बिया फोन उठावत नहीं खे लइकवा एक दिन चिन्ह गई यारवा विजेंद्र भैया उहे ही यो करे पछाड़ बुझाता वो जब काजल हम तार प्रेमी तार प्यार तार आशिक तार मजनू तार दीवाना तार लवर तोर बॉयफ्रेंड तार खूनी बौसी और नीचे ढाई नरक में ले जाके डाल देला सर नरक में ले जाके डाल देला बड़ी शौक से बौसी रही है करो लहे में से खुदरा देत रहो जितना बुझाए हाँ भाई चले खुदरा जाई ना तले वाले से माल आई ना हाँ हाँ देखी अरे तारा बहनी के बैठल हो बैठबे कबे ले चाल करते तरह सुनते नहीं का हो फोन करते तो उठावत नहीं मैसेज करते तो जवाब नहीं खुद फेसबुक पर कमेंट करते तो रिप्लाई नहीं क्या हमार फोन काहे नहीं उठा बोल हमार मोबाइल हो अच्छा हमार फोन हो हम उठाई या ना उठाई अच्छा ऐसे रहुआ के क्या मतलब बा मतलब का मतलब ये कि हम तारा से प्यार करेला तू हमरा से प्यार करेलू हम तहरा से प्यार ना करीला तब का तू कुत्ता से प्यार करेलू तोनी का कुकुर सबसे हल्लुक बुझाता रे देख सब कुछ होई कुकुर कतनो खराब हो सकेला लेकिन प्यार के मामला में ओकरा ले निमन के हो ना कुकुर के क्वालिटी एगो तो ओकर क्वालिटी हो कि उ सीजन में प्यार करेला ओकनी के सीजन बा काती के में पगला ले हालांकि जानिए कि वो अब सर्वा 12 मसीहा भइल जाता रे 12 मसीहा भइल जाता रे 12 मास लग रहत रे लेकिन कुकुर के फेरा में अरविंद भैया नु पड़ गई रहले अरविंद भैया ये कुकुर के फेरा में पड़ गईले जान जाए कि इनका दिक्कत बनू तो लैट्रिन कर ले रो समय ना देख लो कब एक दिन गाड़ी के गेटवा धक आ तब होइसे लैट्रिन बैठना होला पैर के दिक्कत बा जक बन के आ कार्तिक के महीना रहे सब कुकुर पगलाई रहे ओकरा बुझाइल कि कोनो पिलिए ही अब जानिए कि वो प्यार करो से ना कुकुर प्यार ना करे वो प्यार में खोस देला अब तो जाके जानिए कि इनका में प्यार में खोस देला जब प्यार देखी कुकुर के वो क्वालिटी है कि प्यार जब खोस दी तो चले 3 पंचायत घुमा के नीतीश कुमार के योजना ना दिखाई तले प्यारे ने छूटा अब तो इनका के लागल टोचन करके घुमावे देखो यहाँ नीतीश कुमार का नल जल योजना चल रहा है यहाँ गली गली ढलाई हो रहा है यहाँ टोटी से पानी गिर रहा है कुआं कोड़ा जाने कि लाठी उठी मारल गई तब छूटल तब कैसे इनकर जीव बाँचल का हमरा से प्यार ना करेला बदरी क्रिया कसम वादा खैलू झूठ रहे फरेब रहे धोखा रहे का बात बोल मुंह से ए जान बोला जा का बताई अपन दिल के हाल ए जान हमर माई बाबू हमर दूसर जगह शादी सेट कर देले बा लइका ले होता अरे ना भैंसा ले होता तो तबे चियार दी ए जान हमरा के भुला जाई अब हमनी की मिलन ना होई हमनी के मिलन ना हो दूसरा से बियाह करबो कल तोर बियाह हो जाई निमन घर मिल जाई निमन बरो मिल जाई लेकिन याद रखी हमारा लेखा करे वाला ना भेटा प्यार करे वाला जन हम तरह से प्यार कर दे तन प्यार करे वाला ना भेटाई प्रेमी कहत रे का मुन्ना बाबू कि खोजलो से यार प्यार है मिले न सके
बाबू हेलो हाय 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 मुन्ना बाबू सही बना रहे राजकुमार भाई हार्दिक हार्दिक अभिनंदन कहेंगे भाव ओ चलो से यार प्यार हो दिलो नशा ऐसे भी इसके ससुरा बातें दूरी बनाए रखे क्यों के बीच में लंगा तार है। अरे नंगे तार रह के का करी जब तार में करंट नहीं खे हो तो नंगे तार रह के का करी बबुआ हो देख ले सभी क्या क्या मिलती है जिंदगी अभी कभी नहीं लेने हजारों रुपए के पुरस्कार छोट भाई विजेंद्र सिंह जी विजेंद्र सिंह भगवान राजकुमार भैया नमस्ते भाटा के मलिका हजारों रुपए के बरखा बरखा दे हार्दिक हार्दिक अभिनंदन बा का ऑफर विनोद भैया रोज गावता नहीं है ऐसा नहीं कि नहीं हमने के आज गावता नहीं लेकिन ऐसने प्रेम आज जौन प्रसंग अरे वैसे में सुन लेनी जितना स्थिर से शांत होकर ई काबिले तारीफ देखनी है नु एक आदमी यो प्रसंग बोले अरविंद भैया केउ रहल है मैं लोग भाग गइल यो प्रसंग हमारा बेल देखी जितने आदमी बान एक आदमी उठ के प्रसंग पर सुना गइल अपन अपन कहे के शैली हां इनका से निर्गुण गवाई निर्गुण गई है ना इन्नी हुरगुन गई है हां इन निर्गुण इनका कहते इन्नी हुरगुन गावे लगी वो स्टेज के हां वो स्टेज के पीछे हां स्टेज पर ना स्टेज के पीछे हां जिनकी संगे बिता
सैकड़ों सैकड़ों रुपए के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा आइए बके हो चल संग दिल सोनू के आपन बनाया नसीब संग दिल सोनू के आपन बना लो नसीब समय समाप्त कराइए। अच्छा कहते कि मिलती है जिंदगी में मोहब्बत कभी कभी